आप मेरे चैनल काका के कॉमेडी चैनल को जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। धन्यवाद। काका हर कुल कुर्ता में का लगौले बड़ा हो ए बाबू पूछा जन बाप रे बाप आजकल के लड़का बड़ा छन का भरल काका। अरे बाबू आबो तनी टेम्पू से जानल त रेलवे करे सिंगवा पर फाटक बन रहल आई मोटरसाइकिल वाला लोग मार कोचा कोची कैले रहल तो ही में जन अलन हमनिए के टेम्पू के जन हो साइड गलास होला ओमे लगलन अपन जुल्फी साबार तले फाटक खुल गई। अब फाटक खुलत न कहीं बाबू कि मार होय हाय पेक पाक करके एकदम मार चढ़ गई हसन एक दूसरे पर। खैर वो भीड़ में से कोनो अंग टेम्पू निकल के जब बहरी आयल तो हमनिए के आगे एगो मोटरसाइकिल वाला रहल तो हम टेम्पुआ के ड्राइवर साहब से पूछनी के ड्राइवर साहब है कोनो नया ले गाड़ी निकलल बा काजी तो कहतरन कि ना काका ई टंगड़िया अपन छीटर ले बा हम हैं हेटा ना तो का कैलर ल बाबू कि दोनों गोड़वा अपन एकदम गरुड़ जी के पाँख खानी छिटार देले रहल आ दोनों हाथ अपन भगवान राम जी के धनुष खानी हेंगन गोल ख के आ हैंडल ढैले बा। तो हम बाबू अपन चश्मा हिला हिला के लगनी है देखे कि रे एकर गोड़ लौकता हाथ लौकता ई केने बा तो का देखता नी कि वो एकदम छिपकली खानी जौन मोटरसाइकिल के टंकी ना होला वही पर एकदम चिपकल बा। तो हम ड्राइवर साहब से कहनी कि ड्राइवर साहब बुझाता है अब उड़ान भरे के तैयार बड़न का। तो ड्राइवर साहब कहतरन कि काका ई लोग ही गाड़िए चलावता तो गाड़ी के चलावतल को बेटा हमरा ई लगवे कि कहीं एक ठेहुना मत छिला जाओ पीछे सड़क में रगड़ा के। अरे मत कबो हेने झुकावटल कबो होने झुकावटल आ मार सांप खानी हेंगन हेंगन गाड़ी चलावटल। तो हम ड्राइवर साहब से पूछनी कि ड्राइवर साहब ई कौन डिजाइन हो तो कहतन के काका ई लहरिया कट हम लहरिया कट आ चले बाबू हमनी के टेम्पू के बाएं साइड से एगो होज एकदम टेम्पू के रगड़त निकलल है आगे आ ओकरा पीछे यानी बैठल रही जींस पैंट पहन के मार पीछे बैग लटकैले आ जो के खानी ओकरा के ढैलर लिया। तो हम ड्राइवर साहब से पूछे ड्राइवर साहब आ हई कौन कट हो तो कहतन के काका ई है संवरिया कट। हम संवरिया कट तो कहता कि हाँ आ उ गाड़ी के चलावटल मने चलावट कम रहल आ ब्रेक बेसी मारतल मार हुचुक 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 हुचुक। तो टेम्पो के ड्राइवर साहब कहतन कि काका देखत रहनु ई केंगन गाड़ी चलावता आजकल के लड़का एकरा के कहतरसन लभेरिया कट। हनी बाप रे बाप बड़ा कट निकलल बारे अभी ये दोनों के हम देखते बानी मने लहरिया कट वाला के आ लभरिया कट वाला के तले होने से एगो स्कॉर्पियो वाला मार ढूरा उड़ावले चलल बाबू एकदम बौरहिया कट। अभी हमनी के हाँ करते बानी झंटा ने तीनों तो धड़ाम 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 लड़त तरसन एकदम अनहरिया कट। अनहरिया कट हाँ जगन अनहार में लोग ना ढब ढब लड़ेला वही लेखन ठाए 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 लड़त तरसन बबू आ लड़त ना कहीं कि दही चूड़ा खानी छीटा जाता रसन चारू बगल आ टले तो बबू चारू बगल से लोग दौड़ल बा। तो हम कहनी टेम्पो वाला से के बाबू रोक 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 ये लोग के शहरे बटोरे के पड़ी। तो का देखनी कि जौन लहरिया कट चलावटल ओकर है मूड़ी फाटल बा कंकरिया कट आ हौ जिन चलावटल लभेरिया कट उ पुल के नीचे गिरल बा आ एकदम छटपटाटा मछरिया कट। तो हम कहनी कि ड्राइवर साहब सब लोग तो लौकता हौ जींस वाली के न बड़ी हो तो बबू रे ओकरा के देखतनी तो उ पुल के रेलिंग ढके टंगाइल बिया एकदम बनरिया कट। काका स्कॉर्पियो वाला हो स्कॉर्पियो वाला 3 पलटनिया मार के आ ओकर चारू चक्का ऊपर हो गई एकदम बकरिया कट।
खैर सब जना के शहर बटोर के वो टेम्पू में लदनी है। 2-4 जना गाँव के लोग बैठ गई आ लेके गई असन हॉस्पिटल पर। तो जब हॉस्पिटल पर पहुंचनी असन तो माँ दुनिया भर के कंपाउंडर और नर्स पहुंच गई हलो। का हुआ है आए लोग के ट्रीटमेंट शुरू कर डाल हलो। तो हम दिमाग लगावे लगनी है कि रे एकनी के इलाज कंपाउंडर वे करी असन का। तो जब पाटा कोई नहीं है तो डॉक्टर साहब ना पाटा रहन बबुओ ए तो वरिया कोट हाँ ये अठवार के दिन सुवेरे से सांझले ना गायब रहे लो। वही लेखा नाजू बूढ़ो के गायब रहन ए तो वरिया कोट। वे हम टेम्पू वाला से कहनी के बाबू चल चल गाँवे चल। तो का कहले बड़ा आज के लड़का बालू साफा एटम बम बड़ा सन बबू। अरे हम यह कहे कि साइकिल चलावो चाहे मोटरसाइकिल चलावो और चाहे कार चलावो, बाकी जरूरत से ज्यादा स्टाइल मत जनावो। अगर आपको हमारा ये वीडियो अच्छा लगा हो तो इसे लाइक करें, दूसरों तक शेयर करें और अगर अब तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो इसे सब्सक्राइब कर घंटे का बटन दबा दें।